महालक्ष्मष्टकम् इन्द्र उवाच नमस्ते सुमहामाये श्रीपीठिसुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तु ते नमस्ते गरुडारूढे ढोलासुरभयङ्करि सर्वपापा हरे देवी महालक्ष्मी नमोस्तु सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करि सर्वदुःखा हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते सिद्धिबुद्धिप्रदे देवी भक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रमूर्ति सदा देवी, थे। थे देवी। योगा महालक्ष्मी नमोस्तुते आद्यान्तरहिते देवि आद्यशक्तिमहेश्वरि योगाग्नियोगसम्भोते महालक्ष्मी नमोस्तुते स्थूलसूक्ष्महारौद्रे महाशक्तिमहोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी పరమేశి జగన్మాత మహాలక్ష్మీ నమోస్ శ్వేతాంబరాదరే దేవీ నానాలంకారోషితే జగస్థితి జగన్మాత మహాలక్ష్మీ నమోస్ మహాలక్ష్మం స్తోత్రం యంపక్తిమానరం సర్వసిద్ధిమాప్నోతి రాజ్యం ప్రనోతి సర్వకాలు పటే నిత్యం మహాపాప వినాశనం द्विकालयं पटे नित्यं धनधान्यसमन्वितं त्रिकालयं पटे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मर्भवे नित्यं प्रसन्नवरता शुभा इति श्रीवसिष्ठकृता श्रीमहालक्ष्मष्टकं सम्पूर्णं कृष्णार्पणमस्तु